जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। त संगवारी हो, काफी दिन बाद आप मन से मैं मिलत हूँ और मिलके मोला बहुत ज्यादा खुशी होत हे। आप मन ला तो होते होही संगवारी हो, संगे में मोला भी बहुत ज्यादा खुशी होत हे। हर दिन के आप मन के 1 से 1.5-2 महीना हो गए लगभग कंटिन्यू मोर वीडियो आ ही नहीं पात हे। और सही कहो तो लगभग 3-4 महीना हो गए मैं सही तरीका से वीडियो डालते ही नहीं हूँ। बीच बाच में कभी कभी पुराना जो वीडियो रखा है ओला, या फिर थोड़ा बहुत शॉर्ट या कुछ चीज ला डाल के काम चलात हूँ। बिल्कुल भी मैं अपन काम में सीरियस नहीं हूँ, या फिर ये कहो कि बिल्कुल भी यूट्यूब से कट चुके हूँ, ऐसे टाइप के मोला लगत हवे। और एकर संगे संग म सबसे ज्यादा अच्छा ये लगत हे कि आप मन के रोज के कमेंट आवत हवे। आप मन ह पूछत हव कि दीदी तोला का हो गए हे, तबीयत ठीक है कि नहीं है, घर परिवार में कुछ तो नहीं हो गए हे, घर परिवार में सब ठीक है ना। ये सब चीज ला जो है पढ़ के, अउ बहुत झन बहिनी मन ह, जेमन ह इंस्टा जानथे मोर आईडी ल, ओमन ह कमेंट करत हे, मैसेज करत हे। ये सब चीज ला जो है देख के अउ कमेंट ला पढ़ के इतना ज्यादा खुशी होथे कि मैं आप मन ला का बताऊं। त ऐसे कुछ नहीं है संगवारी हो। हाँ, कुछ परेशानी रहिस हे, वो मोर तबीयत के ही परेशानी है, अउ बाकी घर परिवार सब ठीक है। तबीयत थोड़ा सा मोर ऊपर नीचे, जैसे कि आप मन ला मैं शुरू से बताहूँ कि मोर तबीयत के थोड़ा सा इशू है, तबीयत थोड़ा सा दिक्कत हो जाथे बीच बीच में मोर, ऐसे के जेकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात हूँ। काबर के संगवारी हो, अगर हम स्वस्थ रहिथन ना, तभी कोई काम करथन त हमला अच्छा लगथे, अउ खुद ही स्वस्थ नहीं रहिबे अउ काम करबे ना, त बिल्कुल भी अच्छा नहीं लगे। अउ मोर तो इच्छा ही नहीं होय कुछ भी करे के, मतलब घर के काम वाम थोड़ा बहुत करथों, ओकर अलावा ऐसे अलग से अउ काम करे के ना, जैसे यूट्यूब पर वीडियो बनाथों, तो ये सब चीज करे के, एडिटिंग करना, ये सब की बिल्कुल इच्छा ही नहीं होय। यानी कि बहुत ज्यादा वीकनेस लगथे, ठीक नहीं लगे, एकर वजह से मैं ह एला नहीं कर पात हूँ। पर मैं सोचों संगवारी हो, ऐसे में तो फिर आप मन के साथ छूट जाही। अउ मोर यूट्यूब अतना जो मोर प्रिय है, बहुत ज्यादा प्रिय है मोला मोर यूट्यूब चैनल है, काबर कि मैं ह कतना संघर्ष करके, कतना मेहनत करके यहाँ तक पहुँचों ना, ये मोर लिए बहुत बड़ी बात है। त एकर सेती सोचे हूँ कि ऐसे में तो पूरा जो है बैठ जाही मोर चैनल है, वो आप मन के भी साथ छूट जाही। त मोला बीच बाच में जो है वीडियो डालना चाहिए। अउ आप मन अतना कमेंट करत हो, त आप मन के कमेंट के भी जवाब मोला देना चाहिए। त आज मैं छोटे से वीडियो बैठ के बनात हूँ आप मन बर कि मैं बहुत जल्दी वीडियो पोस्ट करूँ संगवारी हो। हो सके त कल से ही, आज से ही रोज के वीडियो डाले के कोशिश करूँ। अगर रोज नहीं हो पाही त सप्ताह में दो तीन वीडियो जरूर से आप मन ला देखे बर मिलही। आप मन ह अतना कुछ होते हुए भी, मोर वीडियो नहीं आते हुए भी मोला याद करे हो, मोला अपन बीच में जो है, अपन परिवार के बीच में जो है रखे हो संगवारी हो कि दीदी के वीडियो काबर नहीं आथे, आप मन बात करते हो आपस में, बहुत ज्यादा खुशी होथे। बहुत झन मोर ऐसे बहिनी है जेमन पर्सनल में मैसेज करथे, अउ जो यूट्यूब के वीडियो है ना, व्हाट्सअप कमेंट में हो गए या फिर यूट्यूब के जो वीडियो के नीचे हो गए, तो ये सब चीज में जो है आप मन के आथे कमेंट, बहुत खुशी मिलथे। अउ काकर काकर नाम लेवों मैं हा, काबर कई झन के नाम लूँ ना, तो कई झन गुस्सिया जी ऐसे संगवारी हो। तो सब बहिनी मन ला, भाई मन ला भी दिल से धन्यवाद कि आप मन ह मोला याद करे अउ बढ़िया से आप मन ह सीजी ब्लॉगर ममता ला जो है बनाए रखे हो अभी तक के, एकर लिए दिल से आप मन ला धन्यवाद। काबर कि कंटिन्यू जो है काफी समय हो गए मोर वीडियो नहीं आत हे, ओकर बाद भी आप मन याद करत हो, ये बहुत बड़ी बात है मोर लिए। तो आप मन के ये सब चीज ला देखते हुए भी मोला लगिस कि अपन तबीयत ला छोड़ के आप मन बर वीडियो बनाना चाहिए। बहुत सारा परेशानी रहिथे संगवारी हो, जेला इसी सोशल मीडिया में बहुत सारा चीज आप मन देखो कि शेयर भी नहीं करव, है ना, तो बहुत सारा चीज ला शेयर भी नहीं करव मैं, हाँ, और तबीयत के ही परेशानी जो है रहिस हे, जेकर वजह से मैं आप मन ला नहीं बता पात रहे हूँ कि मोर वीडियो भी काबर नहीं आत करके। पर मोला बहुत ज्यादा लगिस हे, मन से अच्छा नहीं लगत रहिस कि आप मन अतना पूछत हव, मैं जवाब ही नहीं दे पात हूँ करके। त चलो फिर संगवारी हो, आप मन सपोर्ट करे ओकर बर दिल से धन्यवाद। और मैं कोशिश करूँ कि बहुत जल्दी जल्दी मोर वीडियो जो है कंटिन्यू आए आप मन के बीच में, और आप मन भी दुआ करो कि मोर वीडियो बहुत जल्दी जल्दी आ पाए, मैं स्वस्थ रहूँ, है ना। त चलो फिर संगवारी हो, जल्दी मिलबो नया वीडियो के संग, वो भी रेसिपी वाले के संग। और ब्लॉग भी बोलत रहो ना आप मन, दीदी तोर ब्लॉग चैनल में ब्लॉग वीडियो काबर नहीं आथे, ओमे भी मैं कोशिश करूँ कि डाल पाऊँ हो सके त। त चलो फिर संगवारी हो, मोला दो विदा, नमस्कार।